सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राजगीर विश्व शांति स्तूप के वार्षिकोत्सव आज। मुख्यमंत्री नीतीश कुमार करतन एकर उद्घाटन। जम्मू कश्मीर के मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी से कैलन भेंट। संजीव खन्ना होतन सुप्रीम कोर्ट के अगला मुख्य न्यायाधीश। झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन और उनकर पत्नी कल्पना कैलन अपन नामांकन। बिहार राज्य के सभे स्कूल में लगावल जाए प्रीपेड मीटर। पैक्स चुनाव लेल मतदाता सूची के प्रकाशन आज कैल जाए, कल से होए नामांकन। देश देशांतर मगहिया दलान अपन 119वां कार्यक्रम में लोकगीत पर आधारित कवि सम्मेलन के आयोजन कैल, जकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। 85 विमान के बम से उड़ावे के भेटायल धमकी, एकरा में 700 करोड़ के होयल नुकसान। बिहार राज्य के 16 जिला के 336 बालूघाट के कैल जाए नीलामी। उड़ीसा के तट से रात के टकरायल दाना तूफान, बंगाल के साथे कैकन राज्य में हो रहा है पानी। जम्मू कश्मीर में आतंकी हमला में 2 जवान हो गए शहीद। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव के कमला हैरिस कहलका कि ट्रंप राष्ट्रपति बने के काबिल न हत। उत्तर कोरिया दक्षिण कोरिया के राष्ट्रपति भवन पर गिरौला कचरा से भरल गुब्बारा। इजराइल अल जजीरा के 6 गो पत्रकार के फिलिस्तीनी आतंकवादी बतौलक। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान के बीवी बुशरा के भेटायल जमानत। खैबर पाख्तून में 9 गो आतंकी ढेर। राजगीर तिलैया गुरपा के बीच चलावल गेल स्पेशल ट्रेन। इमामगंज से 2 गो त बेलागंज से 5 गो प्रत्याशी कल कल का नामांकन। भदेजा में अवैध बालू लदल 21 गो ट्रैक्टर से वसूलल गेल 50 लाख के जुर्माना। 1 लाख के इनामी नक्सली विनय के कोच से पुलिस कैला गिरफ्तार। और अब कुछ खेल के समाचार। दोसर का टेस्ट के पहला दिन न्यूजीलैंड बनौलक 259 रन, 7 विकेट झटकलन वाशिंगटन सुंदर। दोसर का हॉकी मैच में भारत विश्व चैंपियन जर्मनी के 5-3 से हरा दिलक। इंग्लैंड अंतिम टेस्ट में बनौलक 267 रन, पाकिस्तान 73 रन पर 3 विकेट खो दिलक। भारतीय महिला हॉकी टीम के पूर्व कप्तान रामपाल लेलन संन्यास। उन्हें भारतीय क्रिकेट महिला टीम न्यूजीलैंड के पहिलका वनडे 59 रन से हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि तूफान के चलते बिहार के कैकन जिला में बरस सका है छिटफुट पानी, बिजली भी गरज सका है और ठनका भी ठनक सका है। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।